नमस्कार, सीजी भास्कर न्यूज में आप सभी का स्वागत है। मैं हूं जिया खान। इस वक्त हम मौजूद हैं अपोलो रोड स्थित इस सड़क के पास, जहां पे कल दो घटनाएं सामने हुई, जिसमें एक घटना में एक ई रिक्शा गड्ढे में गिर जाता है, जिसमें बैठी सवारियों को भारी नुकसान या चोट लगने की बात सामने थी। जिसके बाद बताया जा रहा है कि इसी रोड से एक बाइक सवार भी गिरता है। इस रोड में लगातार हादसे हो रहे हैं, पर निगम प्रशासन इस ओर ध्यान नहीं देता। पर जब इस सड़क से एक ई रिक्शा गिरता है, सवारी गिरती है, उसके बाद निगम प्रशासन यहाँ पे थूक पॉलिश करते हुए सड़क को लेवल कर देता है। आपको बता दें, इस क्षेत्र में निगम प्रशासन ने बड़ी कार्रवाई करते हुए कई मकानों को तोड़ा था, जिसके बाद यहाँ पे 80 फीट सड़क का निर्माण होना था, पर ये सड़क बरसात शुरू होने के बावजूद भी पूरी नहीं हो पाई है, ना ही शुरू हो पाया है। सिर्फ यहाँ पे थूक पॉलिश कर गिट्टी को डाल दिया गया। आपको बता दें कि ये जो रोड है अपोलो हॉस्पिटल की तरफ जाती है, जिससे यहाँ पे कई मरीजों का आना जाना लगा रहता है, पर इस ओर निगम प्रशासन क्यों गंभीरता नहीं दिखा रही है, सोचने वाली बात है। यहाँ पे आपको बता दें कि 80 फीट सड़क का निर्माण होना था, पर यहाँ पे सड़क के बजाय सिर्फ यहाँ पे गिट्टी आपको नजर आ रही होगी, जिससे लोग यहाँ पे लगातार हादसों का शिकार हो रहे थे। यहाँ पे जो रहने वाले लोग हैं, वो काफ़ी परेशान है, पर निगम प्रशासन इस ओर ध्यान नहीं दे रहा है। यहाँ पे एक माता रानी, उनसे बात करते हैं कि किस तरीके से यहाँ पे दिक्कत हो रही है, क्या उन्हें कुछ असुविधा का सामना करना पड़ा है। का माता राम, का नाम है तोर? मोर भागमती साहू। भागमती साहू। हाँ। तो कैसे फाग वाग नहीं चलत हे? हाँ। रोड के? कुछु नहीं चलत हे, मैं के देखत हे तेला। का होइस हे कल? मैं आन गाँव के। अरे सुन ना, सुन ना, का बताई। ए, का होइस हे कल? त काल ना, हाँ। अइसने ये हा ढल गिस हे। हाँ। तहाँ उठाइन हे चार आदमी। अच्छा। तहाँ ओसने गाड़ी ढल गिस हे, तभो उठाइन हे। ऑटो ला चार पाँच झन ठेलिन हे, त फेर निकलिस हे, पाँच आदमी गिरिन हे खांचवा म। कल का एक ठो ई रिक्शा भी गिरिस हे, हाँ, हाँ। फिर एक ठो बाइक भी गिरिस हे। हाँ, बाइक ह वो करा सूखा म गिरिस हे अउ पानी म लड़का ह फेंकाइस हे। कोनो चोट वोट लगिस हे कहूँ? नहीं, लगे होही थोड़ थाड़, ऐसे करत, ऐसे करत रहिस हे। हाँ। हाँ, तो बस ये तो कल तो एमा गड्ढा रहिस हे, आज कैसे पटा गे? आज पटा गे। काल ना बने दुर्घटना होय बेटा। तो तैं का कहना चाहत, प्रशासन के अधिकारी मन ला कुछ कहिबे कि सड़क बनाही कि नहीं बनाही? बनाही कैसे नहीं गा? मैं पहुना आ रही हूँ। नहीं बनाही ता? बनाही कैसे नहीं? ये दे, काका बैठे, काका लंग भी बात करथन हमन कि का कुछ दिक्कत होत हे। काका कहाथे, मैं नहीं जानों। रद्द कर दिस, अउ सड़को ला रद्द कर दिस, लेकिन बरसात में तो बनाना जरूरी छे भैया। तोरो बच्चा हे, मोरो बच्चा हे, मोरो माई लोग हे, मोरो बहू धिया हे, चार झन गिरत हे त काय फायदा होथे? घर ले नुकसान होथे, ओकर ले फायदा थोड़े होथे, ओकर करा हमर फायदा। ठीक बात है, माता राम कहाथे कि ये सड़क बनना चाहिए, लोगन मन गिरत हे, हादसे का शिकार होथे, पर अधिकारी इस ओर ध्यान नहीं देथे। ये सोचने वाली बात है कि ये बरसात शुरू हो गए, पर ओखर बाद भी ये सड़क में थूक पॉलिश काबर करे जात हे, ये समझ से परे। आप मन ला बताना चाहूँ, मैं हिंदी मिक्स बोलत हूँ, बुरा मत मानहू। ये का है, जो सड़क है ना, ये जात हे सीधा अपोलो रोड की तरफ जात हे। ये जो सड़क आप मन हा देखत हव, ये है अपोलो रोड के सड़क है। एकर थोड़ा आगे में अपोलो हॉस्पिटल है। ये रोड के हालत देखत हव तुमन, कतेक खराब है। आप मन ला बताना चाहूँ मैं, ये जो घर टूटे टूटे दिखत हे, यहाँ निगम प्रशासन बड़ी कार्रवाई करे रिहिस हे, जहाँ सैकड़ों मकान ला तोड़ के यहाँ 80 फीट सड़क ला बनाने का वादा होथे, पर अभी तक ये वादा पूरा नहीं हो पाया। देखत हव तुमन कि कैसे पूरा सड़क के हालत खराब है, सड़क से ज़्यादा यहाँ गड्ढा दिखत हे। आप मन ला बताना चाहूँ कि इस रोड में जो है, ये का बोल दे रे, मोर सामने एक झन टूरा आगे रिहिस हे, गिरते गिरते बचे हूँ मैं। हाँ, ये अपोलो हॉस्पिटल के रोड है, यहाँ कल रविवार के दो हादसा हो गया, जिसमें एक गड्ढे में एक ई रिक्शा गिर जाथे और सवारी मन के साथ गिरथे, जेकर लाइव फुटेज हमला मिलिस हे। सीसीटीवी फुटेज में ये सब पूरा घटना जो है पूरा कैद है, जेमा लाइव दिखत हे किस तरीके से ई रिक्शा पानी में भरे वाले गड्ढे में गिर जाथे और लोग मन, ओमा जो बैठे लोग हैं, वो हादसे का शिकार हो जाथे। ये सड़क के हालत बेहद खराब है, लोग परेशान हैं, पर निगम प्रशासन एती ला ध्यान काबर नहीं देथे, सोचने वाला विषय है। हमन ला अभी जानकारी मिलिस हे कि यहाँ नाला निर्माण होही, ओकर बाद सड़क बनही। अब वो सड़क कब बनही, ये सोचने वाला विषय है। अपोलो रोड में बसंत विहार चौक से लेकर रपटा चौक तक नया रोड निर्माण किया जाना है। इसके लिए अभी प्रारंभिक तौर पे जो लोगों ने रोड में अतिक्रमण किया था, उसका सर्वे करके उन लोगों को नोटिस दिया गया और फिर उसके बाद अतिक्रमण हटाया गया। अतिक्रमण हटाने के बाद अभी वर्तमान में रोड के साइड में नाली और रोड बनने का काम जारी हो गया है और काम प्रगतिरत है। बहुत जल्दी समय सीमा में काम पूरा किया जाएगा।